रायगढ़ जिला के बात करबो। रायगढ़ जिला म जब प्रवासी मजदूर अउ लोगन के बाहिर ले वापसी नइ होए रहिस हे, त जिला कोरोना मुक्त रहिस हे। फेर अब दिनों दिन संख्या ह बाढ़त जात हे। येमा गौर करे के बात ये हे कि रायगढ़ नगर के अधिकतर मोहल्ला म कोरोना पॉजिटिव मरीज मिल चुके हे अउ ये सिलसिला ह रुके के नाव नइ लेवत हे। एखर खातिर ही जिला प्रशासन ला 17 ले 23 अगस्त तक लॉकडाउन करे के आदेश जारी करना पड़िस। संगे संग कलेक्टर द्वारा नगर म 17 ले 22 अगस्त तक ज्यादा से ज्यादा लोगन के रैंडम जांच करके सैंपल लेहे के निर्देश दिए गए हे, जेकर से समय रहत संक्रमित मन के पता करके संक्रमण ला रोके जा सके। ये संबंध म कलेक्टर ह जनता ला अपील घलो करिस। आप मन ला बता देन कि रायगढ़ के अलावा धरमजयगढ़, सरिया म घलो लॉकडाउन करे गइस हे। जिला म एक चौंकाए वाला बात ये हे कि सारंगढ़ ब्लॉक के छोटे खैरा ग्राम म सिर्फ 3 दिन म 100 ले ज्यादा संक्रमित मरीज मिले हे। अजीब बात ये हे कि गांव के लोगन इलाज कराए बर कोविड-19 अस्पताल रायगढ़ जाए बर मना कर देहिन। ये संबंध म कलेक्टर, एसपी सहित पूरा अमला गांव पहुंच के लोगन ला सारंगढ़ म ही इलाज कराए बर राजी करिन अउ सीपीएम कॉलेज सारंगढ़ ला 200 बिस्तर के कोविड-19 हॉस्पिटल म तब्दील करे गइस। कलेक्टर भीम सिंह ये दिशा म लगातार गंभीरता ले व्यापक इंतजाम करे म लगे हुए हे। IT engineering college ला घलो कोविड-19 हॉस्पिटल बनाए के निर्देश दिए जा चुके हे। संगे संग प्राइवेट डॉक्टर मन के सेवा लेहे के भी तैयारी चलत हे। कुल मिला के रायगढ़ जिला फिलहाल सुरक्षित नहीं है। जिला सुरक्षित करे बर लॉकडाउन अउ ज्यादा से ज्यादा टेस्टिंग अउ इलाज के सुविधा बढ़ाए के प्रयास जारी हे। फेर आघू स्थिति ला सुधारे बर लोगन ला घलो सजग होके नियम पालन करे के जरूरत हे। रायगढ़ शहर के सभी नागरिकों को मेरा नमस्कार। हमारे शहर में एक सप्ताह के लिए अभी शहर को कंटेनमेंट जोन बनाया गया है, जिसमें कुछ दुकानों को छोड़कर बाकी पे रिस्ट्रिक्शंस लगाए गए हैं। तो जो भी रिस्ट्रिक्शंस लगाए गए हैं, उनका पालन करें। मेरी सभी से अपील है कि बाहर जब भी निकलें, जो भी राशन लेने के लिए या दवाई लेने के लिए, कोई भी काम के लिए, तो सोशल डिस्टेंसिंग का पालन करें, मास्क ज़रूर पहनें, अन्यथा कड़ी कार्रवाई की जाएगी। इसके अलावा इधर उधर बिना कोई काम के ना घूमें, क्योंकि पुलिस लगातार सख्त कार्रवाई करेगी। कलेक्टर रायगढ़ भीम सिंह द्वारा कोविड-19 हॉस्पिटल के बिस्तर बढ़ाए बर केआईटी कॉलेज और सारंगढ़ में अस्पताल खोले के संगे संग प्राइवेट डॉक्टर मन के सहयोग लेके भी फरमान जारी करे गिस हे। संगे संग लॉकडाउन भी चलत हे, रैंडम जांच भी चलत हे, लेकिन सवाल ये उठत हे कि जहां लॉकडाउन नहीं है, वहां जो है नियम के धज्जी उड़त हे, सोशल डिस्टेंसिंग के पालन नहीं होत हे और मास्क के उपयोग नहीं हो पावत हे। ये दिशा में भी कारगर कदम उठाए के जरूरत है, तभी अभियान सफल हो पाही, कलेक्टर के मेहनत रंग ले पाही। न्यूज़ 36 ले मोहन नायक।